कइसे वो नर्स, आज पेपर में एतेक पन के का छप गे हे, जेन बगर मिलकी मारे तैं पढ़े जात हस, पढ़े जात हस। थोड़ा सा महू ला पढ़ के सुना दे। बिल्कुल पढ़ के सुनावत हंव डॉक्टर साहब, ए लेवा। शहर में आबादी के साथ साथ फर्जी डॉक्टरों का भी आबादी बढ़ता जा रहा है। इसी बात को ध्यान में रखते हुए आज शहर के छोटे और बड़े हॉस्पिटलों में चेकिंग होगी। सभी डॉक्टर की डिग्री चेक की जाएगी। अगर कोई भी डॉक्टर फर्जी मिलता है तो उसे उम्र कैद और एक एक जानवरों का इंजेक्शन लगाया जाएगा। अरे, अइसे नइ हो सकय, अइसे में तो मोर पूरा पोल खुल जाही। इसनहा म तो डॉक्टर साहब तुमन गया काम से, तुमन के पास तो लाइसेंस भी नहीं है, उम्र कैद तो पक्का है। अरे अरे, कोई बात नहीं, महू देख लेहू, मोरो नाम डॉक्टर डामर गोली हे, डामर गोली। हाँ तो डॉक्टर डामर गोली जी, आगे अउ पढ़ के सुनावंव के बंद करंव? नहीं नहीं नहीं, बस रहन दे। ओ मिर्गी वाला पेशेंट आ रहिस, तेकर का हाल चाल हे, तेला बता। ओला तो कम पाउडर मन ना पंखा म बांध के घुमावत हे। अरे, ओला तो लटकाए हुए 2 घंटा हो गे वो, अभी तक तो ओकर मिर्गी के दौरा ठीक हो गे होही, ओला नीचे उतरवा। अरे चिरकू। जी मैडम। अरे जेन मिर्गी के दौरा वाला पेशेंट नहीं रहिस, जेला पंखा म उल्टा लटकाए रहेन, ओला नीचे उतार दे। हाँ मैडम। देख अब नेक्स्ट मरीज ला बुला। अरे चिरकू, एती आ तो। हाँ बतावा मैडम। जा देख बाहर में नेक्स्ट मरीज ला बुला के ला। कहाँ तुमन नेक्स्ट मरीज के चक्कर में पड़े हवा मैडम? आज तो छापा पड़ने वाला है, हो सकत हे हॉस्पिटल बंद करके अपन अपन घर चली। अरे चिरकू, तोला कइसे पता हे रे? मैं तो होत बिहनिया ले टट्टी करत करत पेपर ला पढ़ लेथंव डॉक्टर साहब। बिहनिया ले मैं ह दुनिया के जानकारी ले लेथंव। अरे ठीक हे, ठीक हे, अरे कुछ नहीं होय यार, तैं नेक्स्ट मरीज ला अंदर भेज। हाँ डॉक्टर साहब, जइसे आप मन के आज्ञा। नेक्स्ट मरीज अंदर आ जा। काय होगे? कहाँ काय होगे डॉक्टर साहब? अरे तोला काय होगे कहत हंव? अरे मोला काय होही गा, मैं तो जिंदा तोर सामने में खड़े हंव। अरे प्रभु महाराज, तैं हमन के हॉस्पिटल में आए के कष्ट काबर करे हच? अइसे कोन सा आपदा आ पड़िस जेकर चक्कर में तैं हॉस्पिटल आए के कष्ट करे हच कहत हंव गा? अच्छा, ये बात हे। हाँ, हाँ, मोला याद आ गे। वो का हे ना, कल रात से मोला ना बिकट के चक्कर आवत हे। जल्दी से अब तैं मोर इलाज कर दे। एक बात बता तैं ह मोला पहिली, चक्कर ह राइट तरफ आथे के लेफ्ट तरफ आवत हे? तोर थोथना तरफ आवत हे। का बकलोल टाइप के बात करथस यार डॉक्टर साहब, समझ में नहीं आय का तोला कुछु? चक्कर आथे तेला बता के आथे का? लेफ्ट साइड में आवव कि राइट साइड में आवव कहिके? नर्स, चक्कर ठीक होय के दवाई दे एला जल्दी। चिरकू। हाँ मैडम। एती आ। हाँ बतावा मैडम, ए दे आ गेंव। ए दे एला ले जा अउ पंखा में उल्टा लटका के पंखा ला चालू कर दे। तहाँ ले एला पंखा में 1 घंटा तक घूमन देबे, एकर चक्कर ह ठीक हो जाही। नहीं वो नर्स, तैं कहाँ ले डिग्री लिए हच? ब्यूटी पार्लर ले। ए तोर दू ठो जो गोल मटोल आँखी दिखत हे ना, बाहर में ठेपका ठेपका निकले हे, ओमा अइसे रमदा चलाहूँ ना कि पूरा प्लेन हो जाबे तैं ह। तहाँ ले ना तोर ब्यूटी में अउ चार चांद लग जाही। साले झोल झपोट हो, ब्यूटी पार्लर ले डिग्री लिए हंव कहत हे। अब कइसे गा डॉक्टर डामर गोली, तोर नाम बड़ सुने रहेंव, अइसे ही इलाज कर सकत हस? अरे ए चिरकू, एला धक्का मार के बाहर निकाल रे, ए कुछ ज्यादा गोठियावत हे। अबे साले ढेकना मारे के दवाई, तैं मोला हाथ तो लगा के देख, घुस जा, दरवाजा ले मोला जान दे। देखे गा डॉक्टर, तोर कंपाउंडर ला, नाम के दहशत हे, समझ में आइस? तहूँ जान ले मोर नाम ला, कलुआ नाम हे कलुआ, कलुआ बोले तो बिरबिट करिया, समझ में आइस? अब मैं जात हंव, राम राम, तोर हॉस्पिटल में दोबारा कभू नहीं आंव। ए साले के, जो भी आंडू पांडू आथे, साले मन हमन ला सुना के भग जाथे। भइगे ओती ला छोड़ा डॉक्टर साहब, अब अभी तो क्लिनिक का बंद करा, काबर आज ना चेकिंग मारने वाला हे, चला जल्दी घर चला। नहीं हो, नहीं जांव मैं ह, तैं का मोला डरपोक समझथस? ए, तहूँ बोल डार, तोर का प्रॉब्लम हे तेला। देख तैं जल्दी बोल, हमन के पास ज्यादा समय नहीं हे। अइसे भी आज चेकिंग वाला मन आए वाला हे। मैं तो कहथंव साले मन के ना रास्ते में एक्सीडेंट हो जाए, कम से कम हमन ला छुटकारा तो मिल जाही। अइसे भी हमन के पास लाइसेंस भी नहीं हे। एक्सक्यूज मी, वो जो चेकिंग होवत हे तेला मैं ही करत हंव। का? तहीं हरच का वो मैडम? हाँ, वो मैडम तो मैं ही हरंव। अउ तैं खुद अपन मुंह से कबूल कर चुके हस कि तोर पास लाइसेंस नहीं हे। वो तो मैं कब बोले हंव? मैं तो मजाक करत रहेंव। मोला तो तोर क्लिनिक के अच्छा से चेकिंग करे बर लागही। मैं तोर से कुछ सवाल पूछत हंव, ओला तुरंत जवाब देबे। हाँ, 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 मैडम। हाँ तो डॉक्टर साहब, तैं पढ़ाई कहाँ तक करे हस? मैं पढ़ाई तो मात्र दोपहर तक करे हंव, बाकी समय तो मैं बांटी खेले चल देत रहेंव। अरे मोर कहे के मतलब ये हे कि तोर पास डिग्री विग्री हवय कि नहीं? हाँ, हवय ना, 10वीं पास के। बस तैं 10वीं तक के पढ़ाई करे हस, अउ इतना बड़े हॉस्पिटल चलावत हस, फिर तो ना तोर पास पक्का फर्जी डिग्री होही। ओ, मैं तो मजाक करत रहेंव, मजाक। वइसे मैं एमबीबीएस करे हंव। दिखा तोर डिग्री ला। ओ तो फिलहाल नहीं हे मैडम, ओला तो मैं सोनार के पास में गिरवी रख दिए हंव। जा फिर, जाके ओला ले आ। का जाके ले आ? दे 10 लाख रुपया, वो 10 लाख रुपया में गिरवी धरा हे। सच बोलत हस के झूठ बोलत हस? ए पीछू में जे नर्स दिखत हवय ना, ओकर मैं कसम खा के बोलत हूँ कि मैं सच बोलत हूँ। हे भगवान, त का बोल दिया डॉक्टर? झूठ मत बोल, मोला अभी मरना नहीं है। चल ठीक है, इतनी बड़का सब चीज ला छोड़ दियो मैं। त ये बता, बुखार के मरीज ला त कौन सा दवाई देथस? बुखार के लिए, हाँ, वो सुबह शाम ना एक एक चम्मच पेट्रोल पिलाथन। अरे ते पागल हस का? पेट्रोल ह पिए के चीज है का? एमा तो मरीज ह मर जाही। डॉक्टर साहब तो सालों से यही दवाई ला देत आवत हे, अभी तक तो कोनो नहीं मरे हे। अब तो मोला पक्का शंका हो गे, ते फर्जी डॉक्टर हस। अउ दस्त के लिए कौन सा दवाई देथस? ओकर लिए का? सिंपल सी बात है, बस एक चम्मच फिनाइल ला पिया दे, त जिंदगी भर बर फुर्सत। अरे तुमन लोगन ला बचावत हा के मारत हा? मैं तुमन ला जाके अभी अंदर कर